माँ पड़गी, माँ पड़ी, पड़ी, माँ! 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 ना जी, मैं जेल में कोनी जाणा चाहती बाबू, बचा ले मन्ने। बळ जा, क्यूँ दुखी कर रही है? माँ और आंदे छो में आवेगी। ये चूल्हा ढकणा भूल गई, भीज गया, ना आग बळती इसमें ढंग से। री बार लाग गई। देख, आए भले घरां की, थारे बाप दादा के न्यूए करया करें के? के हो गया माँ? वा के लुगाई होगी जिसका चूल्हा अर बुहारी भीज जा, हैं? सारा तो मैं भीतर धर के गई थी। माँ, मैं ढकणा भूल गई थी और कई काम हो जाए भीतर भी। पहले बाहर के चूल्हे आरे ढक्या करें, जब मींह आंधी आओ तो, भीतर का काम तो कदे कर ले। माँ, जब तो मौसम साफ था अर मैं भीतर काम लागी रही, बेरा ना पट्या कोड बे, मैं कब बूंद आगी। बहू राणी, यो राम जी है, तेरी बुआ का छोरा कोन्या जो फोन करके आओगा। चात्तर लुगाई ने इतनी समझ होणी चाहिए। कोई ना माँ, आके ढक दिया करूंगी। और यो तो ऊँ भी सिमट का है, इसका के गले था? बात सिमट अर माटी की ना होती, बात होया करे चतराई की, कि लुगाई में कितना ध्यान सै, कितनी होश हवास सै अपणा घर चलाण ताईं। ठीक सै माँ। ठीक। आज रोटी फिर गैस पे पो ल्यूँ मैं, इस पे आग ना बळती। जा पो ले। ठीक सै। बेरा ना इसने कद समझ आओगी, मैं कितने दिन बैठी रहूंगी समझाण ने इसने। हर एक बात बताणी पड़े, हर एक बात। घणी पढ़ी लिखी बहू भी सिद्ध है। पवन है? पंडित जी। हाँ, के देखण लाग रहा है? के देखूं हूँ, फसल तैयार हो रही है अर यो बनड़ा मानदा नहीं, रोज गरड़ गरड़ राखे है, मार गेरे ने तो। गरड़ गरड़ के पीली हो ली या तो। पीली कर दी। अपनी जाण में तो दवाई भी भतेरी छिड़क ली, खाद भी भतेरा गेर लिया, न्यू सोचूं राम आ जाएगा, राम जी फसल पार तार दे, तो दवाइयां सारा लाग जाएगा। सारा गयो तो फिर तो बहुत घणा काम हो जाएगा, पार तार दे तो। फिर लेकिन इब राम बरसण लाग रहा है अभी कितना। एक बात और पंडित जी। हाँ। तामे भतेरे स्याणे हो, आगे ही बता दिया करो हो, ये राम जी ने बतला लो ना कि मैं ठहर जा तो। नहीं, एक बात सै नी। हाँ। नहीं बरसै नी तो न्यू कह दे, मैं धर्म कर्म कर ल्यो, चौल ला द्यो, बरस जे अर बरस भी जाओ, थामण का कौन सा मंत्र बतावां? तो थामण का भी किमे न किमे जुगाड़ तो होगा थारे धोरै। ना, न्यू थामण तो न्यू देख पंजाब में कितना बुरा हाल हो रहा है। पंजाब में के, यो तो अपने भी हाल होगा। अपना हो रहा है, परले एरिया तो सारे डूबे पड़े हैं, अपना कानी के कसर रह रही है। देखे, इतना इतना पानी चढ़ा रोज ही। देखिए, करंट भी सै इसमें, कदे हाथ भिड़ जा। अच्छा, करंट भी ला रख्या के? करंट तो यो डांगरां ने बांस राखे, हाँ, सूना डांगरां ही थोड़ा सै। और फिर अच्छा। सब्जी का काम सै, कोई न कोई मैं भिड़ के ना तोड़ ल्यावे है, नुकसान और हो जाए है। हाँ, या तो बात है, डांगर का तो उजाड़ पंडित जी, मन्ने को था, तेरा के ज्ञान है? मेरा ठीक सै अपना तो। कनकता में कोई याद कर ली है कि न्यू है, सड़ के लागे है? ना, ये आजकल तो इतना टुकड़ा काढ़्या, हाँ। धर दे कोला पे बस। कोला पे तो फिर के करां अगले, धरना पड़े सै। क्यों? तामे हो गए महंगे। इब तार आले भी रेट फिक्स हो गए ना भाई, 1100 लेंगे, 2100 लेंगे। पहले तो हाथ का उतरी शादी आ करते। एक बात तो पंडित जी, हाँ। छोरी नै अर बामण नै जिसा दे दिया करते, उसा ले लिया करते। अर इब तो छोरी भी अर बामण भी दोनों जणे डिमांड करण लाग गए। नहीं, एक बात सुनी, डिमांड की तो बात न्यू है, अब महंगाई कितनी होगी? हाँ, कहने का मतलब वक्त के साथ बदलना पड़े। सारा सौदा महंगा हो गया तो देखो, बामण वाला इनाम भी महंगा बनेगा। हाँ, फिर और काम भी यो ही रह गया, तो अपने यो ही काम करें। यो ही काम है। जो दो पैसे आने नहीं, फिर खावां के? हाँ। चलो ठीक सै, मन्ने को था। हाँ। उरे ना तो मेरे ख्याल। चल। आजा। देख, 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 दिखती कोन्या तन्ने, मैं झाड़ू काढण लाग रही हूँ। फिर भीतर जाऊंगा इबे। चप्पलां समेत बड़ गया किमे तो, यो राम पाछे लाग रहा है, सारा डंगा उल्टा जा है। फिर देखिए, रेत ला रहे हो, पायां को लगेगा, फिर मैं भीतर ही जागा, चप्पल तो आड़े काढ दूंगा। ये चप्पल उड़ै भी लिकड़ सके है, अक भीतर ले जानी जरूरी है, बैठ के तो रहे। अरे को ले जांदा, फिर काढ दूंगा, ले। हाँ, इतनी माँ ने तो काम ए चाल जा, माँ ने समझा लिया कर ना। माँ ने के समझा, माँ के 5 साल का टाबर जो समझा दे। माँ है ना, सारी हाण छोह में आई जा है, एक बार भी ढंग से ना बोलती, और बोलते ही मेरे तो इसा भुंडा डर लागे है। मैं तो कदे स्कूल में भी कोन्या डरी थी इतनी। माँ के पड़ना कुत्ता है यार, अगर माँ आओ एकदम, उन काम का बदले धमका देगी तने। काम कर लिया कर टाइम पे। आगा आगा करूँ काम तै, अर काम तै हार ना मानती मैं। जब माँ राजी बोले ना, तो और दूणा भाज भाज करूँ। मेरे तो माँ राजी बोले, मैं काम भी करूँ ढंग से। हाँ, और तेरे तो कमी पाओगी तेरे काम में। मेरे काम में कोई कमी ना है, ठीक है? मेरे में कमी ना काढ्या कर हर बार। तेरे में कमी कोनी, काम में है। और बात सुन, और एक चीज ना आराम तै करया कर, टिकाई तै, और टाइम तै पहले कर दे। तो तू माँ ने समझा देगा तो के हो जाएगा? इब माँ तै न्यू कह दे, माँ जे कोई गलती हो जा ना तो भी प्यार तै समझा दिया कर, कर लेगी वा काम। बावली है के, माँ ने समझाऊंगा तो माँ एक दो मेरे टेक देगी। हाँ, माँ की मार तै डर लागे है, चाहे मेरे तै किमे कहे जाओ, कोई फर्क ना पड़ता तेरे। फर्क की कोई बात कोनी, जब बड्डा स्याणा कहेगा ने तो भलाई खातर कहेगा। ठीक सै, माननी तने मेरी है कोन्या। ये पोचा मार ल्यूं मैं, काढ द्यो आड़े को झाड़ू। पहले मैं रोटी घाल दे, पाछे मार ली पोचा। ठीक सै, चल आऊं। सरदणी आइए। के बात, कद समझदार होगे थम? अरे, इब के कर दिया मन्ने? के कर दिया? सैनी, बाहर तो आया हूँ और भीतर तो बड़या कोनी हूँ। इब बहू छोरियां घर हो रहा है यो, ठीक है? खंगारा करके बड़या करो भीतर। खंगारा वाली बात तो तेरी ठीक है, फिर तन्ने बेरा है, मन्ने खंगारा कदे करया है कोन्या, अर ना मेरी आदत सी। तू रही रे। हाँ, थारे नाम का खंगारा भी मैं करूंगी। खंगारा तो कोनी करे, फिर बहू ने तो समझा सके है, एक तरह सुसरा है। अच्छा, बहू ने मैं नू समझाऊंगी कि बेटे तू तो पल्ला कर ले, हैं, और तेरे ससुर ने खंगारा करण की आदत कोन्या। जब वा पल्ला करे, उसने तो पहले पल्ला करया था, जब वा पल्ला करे है तो थारा फर्ज नहीं बनता कि थम भीतर बड़ो तो खंगारा कर ल्यो? एक काम कर ल्यूं, खंगारा तो मन्ने करणा कोनी आवे, नाम लेके बोल पड़या रहूं तेरा। थम तो नाम लेके बोल ल्यो, कोई गली का देखेगा, गुआंढ का देखेगा, के कहेगा? ये तो मुश्किल होएगी फिर। फिर छोरे का नाम ले दूं, मानसू का। ठीक सै, तो हिमांशु का नाम लेके रुक्का मार दिया करो घरां बड़न ते पहले, वा समझ जाएगी। सैनी, एक बात कहूँ, जब छोह में नहीं आओ तो। लो, इब ये दिन आ गए, इब थम मन्ने समझाओगे, हैं? बताओ, इब के कहो थे? ना, मैं तो न्यू कहूँ था, रोटी बना लिया। हे भगवान, इतनी सी बात पूछण ते पहले मैं 70 बात कही है कि तू बुरा ना माने तो बात कर, सीधा नू भी कह सके, रोटी बन गई तो घाल दे। मैं तो सीधा ही कहूँ था, फिर के करूँ? चलो, हाथ मुंह धो लो, घलवाऊं रोटी मैं। नहाया था सवेरे। रोटी खाण ते पहले हाथ धोया करो भले माणस। चल। तू कोनी आ? आऊं मैं, चलो। ये सारे के सारे बावले मेरे घर में इकट्ठे हो गए के? अक मैं बावले बीच में आगी बेरा। हेलो जनाब, वा सुनील ने दे के आया हूँ फाइल। मैं तो 2 दिन की छुट्टी पा रहा था घरां। हाँ, ना, आ लूँगा 2 दिन पाछे, मतलब परसों आ लूँगा सुबह तक। संजय भाई, ठीक है जी, वो सुनील से कर लियो बात आप। हाँ जनाब, कागज सारे तैयार हैं। हाँ, ना, दे के आनी है, साइन वाइन कर दिए थे। ठीक है जनाब। ओ पालाराम जी, कैसे हो? बढ़िया जी। और संजय भाई? बढ़िया, बढ़िया है। ड्यूटी कौन सी जगह आ रही है आपकी बे? अपनी झज्जर है। अच्छा। सिटी में। ठीक, ठीक। सुना दे। बढ़िया है फिर। कई दिनां में दिख्या। कई दिनां में तो के दिख्या? हाँ। मैं नूनन जा रहा था, फिर एक काम भी था आप तै जरूरी। हाँ, बता। वो मेरे साला पे को एक्सीडेंट सा हो गया था। और उसका किमे सॉल्यूशन करवाओ ना। के सॉल्यूशन करवावां? देख, जब उसकी गलती तो है ना, तो जो होना है वो होना ही है भाई। इब गलत काम में तो देख, हम भी यार गवर्नमेंट की नौकरी करां हां, ऐसा काम तो करया भी कोनी था। गलती तो के है, गलती जानबूझ की भी गलती कोनी करी थी। हाँ। बस ठीक सै अचानक सी हो गई थी। फिर उसमें मैं न्यू सोचूं था, मैं भाई साहब किमे सहायता कर दें तो। कित का, किस मामला कित का है? मामला तो अपना हिसार धोरै ही है। ड्यूटी किसकी है फिलहाल उड़ै? आईओ कौन है? आईओ तो संदीप है। संदीप। हाँ। तो उसका नंबर दे दिए। देख, इतना कर देंगे भाई, उनका समझौता जो है ना, वो ठीक ठाक हो जाएगा। इतना करवा सकां है, देख, जो होना है वो तो होना ही है, जो अगला ने गलती कर रखी है ना, वो तो भुगतनी पड़ेगी, इसमें आपां किमे कोनी कर सकां, ना तैं किमे कर सकता, ना मैं किमे कर सकता। फैसला तो हो जाएगा। फिर मैं नू कहूँ था, उस पर लाइसेंस भी कोनी था। अच्छा, ये लाइसेंस बनवाना है कि फैसला करवाना उसका? पाले राम जी, लाइसेंस बनाण ताणी तो है नी, टेम लागेगा। मैं नू कहूँ था अपना के लाइसेंस तो किसी और का ला दे अर फैसला हो जाए अपना क्यूकरे। यार संजय, ये तन्ने के सोच के कही भाई? मतलब गलत काम करे है, पहले ही गलत हो रहा है, फिर तैं यो गलत भी मेरे सिर मंडण की सोच रहा है के? हैं? ना, ना, मैं तो नू सोचूं था कि मतलब समझौता की खातर आया था। गलत सोच्या कोन करे, जो हो रहा है ना, उसने सुलझाण की कोशिश करया करे। ओहो, वाए तो बात करूं तो सुलझ जे क्यूकरे? तो सुलझ जाएगी तो किसी और का लाइसेंस लगवा देगा, मैं और घल के खड़ा हो गया। रोज चक्कर लाग गए हैं कोर्टां के, उसे बात तो हमने तो सारा समाधान का बेरा है। समाधान का यही है, उस आईओ तै मिलके और जो भी किमे अगली पार्टी है, उससे जो किमे लेना है, देना है, जितना भी कुछ हो ना, अगले जिस तरह मानने ना, उस तरह मना मनु के, और यो सबसे बढ़िया समाधान है, इससे बढ़िया कोई समाधान कोनी। बाकी किमे बात होगी तो मन्ने उसका नंबर दे दिए, मैं बात कर लूंगा। हाँ, ठीक है? चलो ठीक सै, मैं तो आया तो नू ए था कि मैं समाधान है जे, मैं उसका तेरा समाधान हो जाएगा, लेकिन गलत काम की ना सोचिए, ठीक है? ना, गलत काम कोनी करवांदा मैं, मतलब भाई, क्यूकरे हो जे। ठीक सै, ले मैं तो खेत कान चलां। हाँ, चल, ठीक सै। देखिए, देख कितना सुथरा सूट है, थोड़े रुपयां का दिया है। हाँ, सही कहा है। बेबे का रह दे सूट, सुथरा लगेगा। के? हाँ, मेरे बेबे का ही भाव के नवा। करवा चौथ आण लाग रहा है, अर घणा का कोन्या, 3200 रुपया का है। कै रुपये का? 3200। देख, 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 क्यूकर करे है, रहण दे बस। 3200 के थोड़े से हैं, 3200 में से बताऊं, 2 साल के कपड़े आ जाए मेरे, और पाटे भी कोनी 2 साल में तो। कौन से आ गए 2 साल के? एक पैंट है ना, 1200 रुपया की ल्यावा है। जाए ने, 300 रुपये की पैंट, 200 रुपये बुरशट, 500 में हो गया रेडी। पहरता तो कोनी आज ती, 200-300 के। पर ये सूट मन्ने पसंद कोनी आया, ज्यादा बढ़िया कोनी लगा। फिर दूसरा देख ले, ले दिखाऊंगी। मेरी बुरशट बशट देख ले कोई। तू बरती रहोगा मेरे नाम का? रह लूंगा, या के बात करे तू? रहण दे, बस कहना आसान है। सांझ ती पानी नहीं मांगेगा नी, हाँ। जब बेरा पट जाएगा। पानी तो ऊं भी कोन मांगदा मैं, उस दिन तो खर्चा दिखेगा मन्ने। माँ बोले है। कह दे मैं तो सो गया। चल तो कैसे तंग बाज गई, मन्ने जाना पड़ेगा। जा, जा, साइड जा। अच्छा। हाँ माँ। शाबाश, शाबाश। ना, बहुत बढ़िया। तले ने भी लखा लिया कर, हवाई जहाज बनी रहे। माँ, देख्या कोनी, अर तू आवाज लगावे थी जा। किसे ने पी के धरया भी होगा उरे, तो जो पानी चाह देवे किसे ने, फिर ठा के भी धरने होंगे बर्तन। बेरा ना माँ, पानी का ही था, वो तेरा बेटा धर गया होगा पी के ने। पानी पकड़ाना ध्यान रहे, तो गिलास उल्टा रसोई में धरना भी याद रहता होगा। हाँ माँ। के जे वो कांच का होवे, तेरे पां नहीं लागे? ना माँ, तने बेरा है, कांच के गिलास तो अपने काम में कोन्या। दूध ताता कर दिया? हाँ माँ, कर दिया। और जमाण खातर न्यारा सीळा कर दिया? वो सीळा भी कर दिया माँ। तड़के राजमा बनाने हैं, भे दिए? भिंडी काट दी माँ। राजमा भे के ना भे? राजमा ही भे दूंगी। कुत्त्यां ने रोटी गेर आई बाहर? हाँ माँ, रोटी तो गेर आई। और जाल ढक के पायदान तार ले ऊपर से। जाल कोन ढक आई, मौसम साफ है ना आज, आज कोन्या बरसे राम। राम बादल करेगा जब बरसेगा, हैं? जाल ढक्या जाके ऊपर, और पायदान सुखा के आई थी मैं सवेरे बैठक का और भीतरले कमरे का, वे तार लिया। तार लिया। ये काम रोज के करने हो, रोज बताने की जरूरत नहीं पड़नी चाहिए मन्ने। माँ, फिर पायदान तो आज ही धोए थे ना, इब सूखे भी ना है। उन्हें तार के उसमें गेर आई बरसाती में, और जाल ढक्या सुथरी ढाला, बीच में एक ईंट धर दिए, पानी आओ तो नीचे बह जा। ठीक है माँ, और कोई काम रह रहा हो? पहले ये तो करया कमावणी। पूछूं माँ, फिर पाछे छो में आओगी तू। जा ये करया। छो में आण के काम करो तो छो में आओगी माँ, और के करेगी? रोज के काम इन्हें रोज बताओ, आंगलियां पे गिण गिण के। जब तो ये करें, 10 बताऊं मैं तो चार पूरे करें, छह रह जा, और फिर छो में भी ना आओ माँ। क्यूकर घर बसेगा इनका? दोनों बावले बावले हो गए तो। बाबू, नू के देखे है, अनार तो लागे गए। अरे अनार तो लाग गए, फिर मैं नू कहूं था, यो एक आधा फूल गंध ज्या है। हाँ। इसमें कोई दवाई दुई तो गेरनी पड़ेगी मेरे ख्याल में। बाबू, कल गेरी थी दवाई, जद ये न्यू हो रहे हैं। अच्छा, ऐसा है के फिर? हाँ। ठीक है, क्यों पानी भी घणा हो रहा है नीचे, पाइप लाइन नहीं लीक हो रही है, इसने आड़े तै हटा दो भाई। बाबू, ये ठीक करा देंगे, हटा के लावांगे। मेरी बात सुन, ठीक कराने का बेरा कोनी, जब तेरी माँ ने देख लिया तो वा छो में आओगी। बाबू, माँ ने तो थोड़ी समझा दे ने। के समझा दूं? तेरी बोडिया के सिर पे चढ़ ज्या है। गलत बात तो किमे कोनी कहंदी। अरे एक बात बताऊं, घर में कोई एक माणस इसा होना चाहिए, अक जो हिसाब सिर की बात कहे जा। सारी हाण मीठा मीठा बोलण में भी गलत काम हो जाए है। ये कीड़ियां में कड़ै हांड गया है तो। बेरा कोनी बाबू, को चढ़ गयो। मैं न्यू कहूँ था, माँ नै कुआं का धमका दे है, लेकिन 24 घंटे थोड़ी होया करे। इब कुआं पानी का गिलास खिंड भी जा, के वो न्यू थोड़ी है भाई, जाण करके खिंडाया, गलती लाग जा। फिर बड्डा माणस जब रोक टोक दे तो बुराई के है इसमें? अरे एक बात था, किमे भी करो तामे, और जो कोई रोके टोके नहीं गा, तो थारे समझ में क्या होगी? किमे समझ में कोनी आवे ना। बाबू, रोकण टोकण का भी हिसाब होया करे। कोई ना, न्यू चाले जा रहे घरां में, तो किमे भी कोनी ना, आड़े तेरी माँ ए माँ है। अरे म्हारे टाइम में देख, चाची, ताई, दादी, सारा कुणबा बीच में होया करता, 13-13 माणस एक चूल्हा पर रोटी खाया करते। अरे तो ढाई माणस रोटी खा है। पर बाबू, ढाई माणसां का काम होंदा कोनी किमे। मेरा बेटा, मैं न्यू कोनी कहंदा काम कोनी होंदा, काम तो एक माणस का भी हो है, फिर बात है अखलास की। अखलास की बात तो न्यू बाबू, हम तो माँ के स्यामी भी कोनी बोलते। और एक बात तो, माँ जे एक बार धमका दे ना, मैं तो इसा काम हो जाए, पसीने पसीने छूट जाए है। मेरा बेटा, अच्छी बात सै, तेरी माँ बोल है, तेरा पसीना आ जाए है। बूढ़े बेरा के कहा करदे, बोले, जिस माणस का डर नहीं और शर्म नहीं, वो माणस भी नहीं। ठीक सै बाबू, इन बातां ने छोड़, मन्ने किते काम धंधे लुआ दे, सरकारी नौकरी तो मिलेगी जद मिलेगी। एक बात बता, जै किते फार्म नहीं भरेगा तो सरकारी नौकरी घरां बैठे मिल जाएगी? किते फार्म फूर्म भरे, अरे इबे तो तेरे पढ़ने की उम्र सै, पढ़ाई कर ले, कोई बात कोनी, न्यू चले जाएगा। और न्यू कहा करे, माँ की बात का अर बाबू का थप्पड़ का बुरा नहीं मानना चाहिए। बाबू, बुरा कोनी मानते। हाँ, तो बस फिर? वो 24 घंटे न्यू गरम मत्था रखना भी अच्छा कोनी होंदा। गरम कोनी हुआ, कदे तो हमने गाल दोपड़ दी ए कोनी। ना। कहे तो काम की कहे, तो फिर इसमें गरमाइश वाली कौन सी बात सै? और भाई वा के करे, उसने आगे आगे सासू का काम कर रख्या है। तेरी दादी धमका भी दिया करदी, वा कदे जिब भी कोनी बोली ना। हाँ, ठीक सै। जद की भड़ास काढे है मेरे ख्याल। भड़ास भड़ूस किमे कोनी होंदी, ठीक है। अच्छा, न्यू था। हाँ। चाय पियोगा? ना, मैं चाय चू कोनी पींदा ना, हुक्का भर दे। हुक्का भर दूं? हाँ। ठीक सै, भरूं। भर। आ जे फिर बैठक में। चल। देखियो, देखो। भले माणस ईब तोड़ दे मेरी टांग सी। फिर देख तो लिया करो, न्यू ना टपो थे आप, साधन भी आजे। मन्ने तो देख लिया, थारी अकल ने के ले गया, हेलमेट कित सै? हेलमेट तो न्यू है, यो तो साइकिल वर्गा साधन है। सरकार भी नाट रही इस बदली तो, हेलमेट की कोई जरूरत कोनी। अच्छा, सरकार ने इस पे हेलमेट की नाट दी, थमने समझ में आ गई। हाँ। लेकिन जे थम पड़ जाओ रजाए, फिर चोट तो लागे ना। न्यू करके पैर टिक जाए सीधे। मतलब माननी नहीं किसी की बात। मानने वाली के बात इसमें तो, ये देखिए, न्यू हेलमेट तो होना ही चाहिए। ये झोले में के ले रहे हो? झोले में, इसमें लाडू। देख भाई। किते ब्याह माणे में तो आए हो? हाँ, अपना तो ब्याह में धरया था एक। भाई, इतने लाडू वहाँ के करोगे? दो छोटे छोटे बालक थारे, वे के लाडू खाएं? खावांगे, इतने खा लें, पड़ोसियां ने भी दे देंगे नहीं आप तो। फिर अगले ते भी क्यों खोए, जब हमने नहीं खाने तो? अगर खावां तो आप ही, आप नहीं खाओगे तो पड़ोसी खाओगे, हैं? ठीक सै, हेलमेट ला लिया करो। हाँ, हेलमेट ला लेंगे। अरे, इसमें किमे हॉर्न हारन भी तो होता होगा। हॉर्न तो न्यू है, पुरानी होगी या, इसके फैल हो गए अस्थि पिंजर। ये थारे ही अस्थि पिंजरा फैलने चक्कर में मेरी टांग टूट जाती। ना, न्यू तो ले। दूर तै माणस आता दिख जा, तो कम तै कम माणस हॉर्न दे दे, जे पाछे न हट जाए कोई टपरता हो तो। इब तो यो ऐसा साधन हो गया, सरकार ने यो बिना खुड़का का कर दिया। जब ये तो कहूँ हॉर्न जरूरी है। हॉर्न तो। इब जे मोटरसाइकिल आवे तो डग डग दूर तै सुन जाए, मैं आपे पीछे न हो जाती। इब इसमें हॉर्न भी कोन्या। कोनी, मैं ध्यान रखूंगा थोड़ा, तू भी रखा करे थोड़ा, टप्पा दे दे। चलो लाडो रानी, चलो। देख, लोगां ने सरकार की ना तो जब समझ में आ जाए, लेकिन न्यू ना समझ में आती कि रूल थारे खातर बना रखे हैं, ना हॉर्न, ना हेलमेट। घणी ज्ञान खड़ी ना हो लिया कर, अच्छी कोन लगदी बात। देख लिया, जांदा रहा ना। फिर मन्ने के कावली कही थी, मन्ने तो सावल की ए कही थी। तेरी सावळ आली बातां नै मानदे तो कोनी ना। इब तन्नै हेलमेट की कही, मैं सुणूं था भीतर बैठ्या बैठ्या। अगला के कहता, अगला सरकार नाटी इसके ऊपर। और जब सरकार नाटगी तो आपणे के आंट लाग रही है। सरकार का सिर थोड़ी फूटेगा, जे पड़ गया तो उसे का भोभरा खुलेगा। मरण दे नै, क्यों खामखा बहम पाल्या करे? और आपणा आंट भी के लाग रही है, और कौन मानै है किसी की? तन्नै बेरा ना, किसी नै फायदा ही कर, नुकसान ही लाग्या करे। मानो या ना मानो स्याणा, कहणा मेरा फर्ज सै, मैं अपणा फर्ज पूरा करूं। फर्ज तो पूरा करे है, वो बात तो ठीक सै। मैं न्यू कहूं था, उसका बुआ फोन आया था, मैं जा आऊं के? खाली हाथ क्यूकर जाओगे? चलो किमे तीळ तागा बांध के दूंगी। तीळ तागा की जरूरत सै, मिल के आणा है। छोरी सै इस घर की वा, थारे बेटी ना है तो के हो गया? छोरी घर नै खाली ना जाया करे। अरे, मैं सूट लेके जाऊंगा। मैं बांध दूं दो चार सूट, ठीक सै? और जांदे आणी नै गंगू हलवाई के तै किमे मिठाई तुलवा लीजिए। ये तो घणा खर्चा होया, फिर मैं तो टाळे कर दूंगा, मिलण खातर जाऊंगा मैं। भगवान, छोरी छापरियां का जाते टाइम खर्चा कौन सोचा करे? और तू कोनी सोचदी, मैं तो सोचूंगा। मैं सोचे जा, तेरे कुंवारी कल पड़े लाग रही है। जो सुट्टे देणे, सुट्टे देणे, फिर तो विचार कर लो, दोनों जाएगा। चाल तो मैं बूझूं उसनै, जे बहू संभाल लेगी 2 दिन घर तो फिर चाल पड़ांगे। हाँ, कर लो बात बहुत। बाबू। हाँ भाई। मैं न्यू कहूं थी, मेरी माँ का फोन आया था और कई दिन हो लिए बाबू, मैं फेट आऊं के मेरी माँ नै? दो ही दिन में उल्टी आ लूंगी बाबू। तो भाई, ये बात तो तेरी सासू गेल करे, मेरे गेल के करे, मन्नै के बेरा भाई, थारा काम सै तम जाणो। ना बाबू, मेरी माँ तै तो बोलदी हाण भी डर लागै मन्नै, अर आप ना बूझ लो बाबू मेरी माँ तै। भाई, मैं बूझ तो लूंगा, फिर तन्नै बेरा है ना, वा मन्नै कंधी दिखेगी, के बात, बहू मेरे तै बात कोनी कर सकती। अरे बेटा, तू बूझ जाएगी ना, तो बात और सै, मैं कोनी बूझूं। बाबू, आप समझा दियो ना मेरी माँ नै, अर मेरी माँ मेरी बात ना सुणती एक भी। आप कह दोगे तो मान जाएगी मेरी माँ। तेरी बात नै मानूं हूँ, कोनी सुणदी, फिर इसी वा बुरी भी कोनी ना। तू बूझ जाएगी तो तन्नै बता देगी, और दूसरी बात तू मन्नै पिटवाओगी के? बाबू, तन्नै डर लाग्गै मेरी माँ तै? तो बेटा, डर, सच्ची बात जो कहेगा, उसका तो डर लगेगा। कदे गलत थोड़ा ए कहे, वा हिसाब सिर की बात कहे। और तू है ना, बतला लिए न्यू कह माँ, मैं दो चार दिन म्हारे घर आ जाऊँ, कोनी नाटै वा। ठीक सै? ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था, मानसू कित जा रहा है? वो तो बाहरणै गया था बाबू। बेटा, देख, मैं कहूंगा ना, तो तन्नै भी भुंडा लागूंगा और छोरे नै भी। और तू कहेगी ना, तो ठीक सै बेटा, न्यू कहा कर, अक किमे काम धंधा तो हम जोर देंदे कोनी, अक भाई तू कमा। मैं तो न्यू कहता बेटा, थोड़ा पढ़ाई पढ़ाई पर ध्यान देवे, एक आधा टेस्ट टूस्ट क्लियर हो जा, किते न किते पायां खड़ा हो जा, तो हमनै भी सहारा हो जाएगा और मन्नै भी सहारा हो जाएगा। बाबू, मैं तो कहे जाऊं, मेरी मानै जब नै, इब आपे कहंदे अच्छे लागोगे। बेटा, न्यू कहा करै हैं, अगर जब बाबू कहवै और माँ कहवै ना, तो तन्नै बेरा है थोड़ा, पर अगर तू तो कह सकै, तेरा हक सै। ठीक सै बाबू, हाँ। समझा दूंगी। हाँ, कह दिए न्यू कह, चाहे मेरा नाम ले दिए, न्यू डर कोई, न्यू कह बाबू भी छो मारै था, और मैं भी कहूँ हूँ, अगर कोई किताबां पर ध्यान दे लिया कर, कोई टेस्ट टूस्ट क्लियर कर ले न्यू कह। ठीक सै बाबू। और बेटा, इब तो या सरकार भी बढ़िया आ रही है, अगर बिना सिफारिश और बिना पीसे काम बणन लाग रहे हैं, आगे के बेरा के सूत बैठा है। ना, ना बाबू, बिना पैसे तो किते काम बनता ही कोना, सिफारिश भी चाहिए और इतनी पढ़ाई चाहिए, इतना ही पैसा चाहिए। हाँ, तो बेटा न्यू है ले, किते न किते सूत बैठे तो सारे काम हो जाए, फिर किते देण का भी तो राह दिखे। ठीक सै बाबू। दो आने है ना। चलो बाबू, चाय बना दूं मैं। ठीक सै बेटा। तेरी सासू आ गई? हाँ, भीतरे है। अच्छा, ठीक है। मेरा तो डरना चाहिए था, बाबू भी डरै है माँ तै, मन्नै तो डर लागेगा आपे। सारे घर के से कबूतरां नै भी। बहुत मुश्किल तै टोह के ल्याया हूँ यो मॉडल, मिलते कोनी। शुरू में चले थे, बहुत बढ़िया साधन है। काका, राम राम। राम राम भाई, राम राम है। के बात, कबाड़ी दुकान कर ली के? कबाड़ लागत नहीं हो। और काका देखिए। हैं? ये जर रही है, आसमान देखे, टूटना सा। ओहो, इसका लेमिनेशन करवा दें, इतना न्यू भी रहने, इतना बढ़िया मॉडल। हाँ। एक बात हूँ, मिंडका तै धाड़ला तो घोड़ा ना बण्या करे। ओ, घणा ज्ञान बांटण लग गया। फिर काका, संदक दिखे ये तो। हैं? तन्नै न्यू बेरा है। यो ऐसा साधन है, इसनै आपां कई बारी तो हाथ छोड़ के भी चला सकां। ओहो, काका, अच्छा, सर्कस आले में भर्ती हो गए। हाँ। मौत वाला कौन चलावै इन्नै? हैं? मौत वाला कौन चलावै? हाँ, तो देख, इसमें क्या कमी है? काका, कितने लगो ले, ये धोळे तो दिखेंगे तेरे। हाँ, बात तो तेरी मानण की है। उम्र 55 की है, दिल 55 का ना रखे तू। फिर के करूँ, तन्नै न्यू बेरा है, बाहर भीतर जाणा पड़ै सै। अच्छा, फिर काली डाढ़ी तो करनी पड़ै, भूंडी लागै सै या। हाँ, मेरे ख्याल से काके नै बदलने की तैयारी में होगा। है ना, ये तो आडी बात है। आडी बात के करूँ, सही करूँ हूँ। बता। उम्र के हिसाब तै माणस सुथरा लाग्या करै डाढ़ी धोळे बहुत। तो फिर वो बात करी मैं नी गया, जद गाम गमीणे जाणा पड़ जे तो करवाणी पड़े सै। अगले नै काका तेरा बेरा कोनी उम्र कितनी है तेरी, कितने लकोले दिखेंगे। म्हारली टेम में आओगा नी जद तू, जद तन्नै सारी बातां का बेरा पाट जेगा, कलर करण का ना करण का, ठीक है? अच्छा, और स्कूटी बेच दी? हैं? ना, स्कूटी खड़ी है, वा बालक चलाण लागे, मैं मोटरसाइकिल ले आ, तरक्की पे हूँ मैं। तरक्की वो दिखण लाग रहा है। कबाड़ की दुकान जोड़ ली हो जाए तेरी, लग गया मन्नै। कबाड़ की, तुम्हारे खातिर कबाड़ होगा। टेंशन ना ले, साइकिल भी खड़ी पुराणी म्हारै, लेंदा लीजिए। हैं? हाँ, कोई बात नहीं, देख आऊंगा। अरे आजकल के बालक मरे बटे होते हैं, ज्ञान कोनी ना। गीत गाता चल मुसाफिर गुनगुना। मंजू ए। हाँ माँ। के करे है? माँ, यो पाणी सींच आऊँ एक बारी। इसने तो छोड़ दे, बूंद फेर आऊंगी, फेर भर जाएगा यो तो। अर नू कर, वो जाले तारण आला लिया, अर देख कितने जाले लाग रहे। कोई आओगा देखा के भीतर बड़ते जाले दिखे। माँ, बसदे घरां में ठीक ना होया करे, माकड़ी मुकड़ी। माँ, अपणा के हाथ जावे है, तेरा बेटा आओगा ना, उस पर साफ करवा दूंगी। तू नू कर, कुर्सी लिया अर मैं कुर्सी के ऊपर खड़ी हो जाऊंगी, तू कुर्सी पकड़ लिए। ना माँ, पट जाएगी तू। किते ना पड़ूं, मन्ने सारी उम्र होगी जाले तारते। माँ, सारा को आला हो रहा है, पट जाएगी किते। तन्ने बाण पड़ रही है के मैं किमे काम कहूँ सूं नाटण की? ले आऊं माँ। कुर्सी बिठा ली है, कह ले। बताओ, काम बताऊं तो वे कर लेंगे, आदमी जाले तारेंगे, बता। जल्दी लिया। हाँ, आजा माँ। इन्हें पकड़ के राखिए, ठीक है? माँ, छोड़ मन्ना दिए। रहण दे माँ। नू तो मैं पड़ूंगी भी नहीं, लेकिन तू नू करे जागी ना, पड़ेगी, पड़ेगी तो पक्का पड़ूंगी। मारे पट जाएगी। तू पकड़ के राख इसने बस। बस देख, एक कूणे के तो उतर भी गए। पकड़ के राखिए। हाँ माँ, पकड़ रही हूँ। माँ पड़गी, माँ पड़ी, पड़ी, माँ! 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 हे भगवान, कुछ भी कोन रह इसमें। बाबू कित गया? माँ, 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 बाबू कित गए? माँ, कोई भी कोन दिखता। माँ, यो क्या हो गया? माँ, बाबू। ना, ना, मंजू, के करण लाग रही है तू? बाबू के तेरी बात का विश्वास कर लेगा? कोई भी विश्वास ना करे। अर जे कह दूंगी, जाले तारण ती चढ़ी थी, तो सारे मन्ने कहवेंगे, क्यों चढ़ण दी? मैं के करूं? माँ, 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 बोल एक बारी, के हो गया तेरे? उठ ले, माँ, माँ। हे भगवान। माँ, माँ। यो ही रास्ता है। माँ। इब यो पूछेगा माँ के, के बताऊं? आऊं हूँ। हाँ, के कहो थे? तन्ने थोड़ी बोलूं था, माँ ने बोलूं था मैं तो। माँ ने बोलो थे? हाँ, कड़े है माँ? माँ वो सत्संग में जा रही है। आराम ते बता दे, नू हड़बड़ावै ना। बेरा ना सत्संग के कह गई थी। तबीयत भी ठीक सै, के हो रहा है, क्यों पजल हो रही है? ना, पजल कित हो रही हूँ, ठीक हूँ मैं तो। माँ सत्संग में जा रही है? हाँ। ठीक सै भी तो, जा कर ले काम। सुथरा हाथ भी कोन धोणे चाहिए। बता, माँ ने बोलूं था, उड़ै तन्ने बता दी, आड़ै आणा के जरूरी था? माँ, बोहड़ के फेर पूछेगा, माँ सत्संग में तो कोनी। हे भगवान, के सोची थी अर के होगी? झूठ पे झूठ बोलण लाग रही हूँ, कितनी झूठ बोलूंगी? के माड़े करे थे इसे मन्ने, आज मैं इसी दुविधा में फंस गई कि मैं अपनी किसी तै बता भी ना सकती कि मेरे हाथां माँ। मंजू। हाँ बाबू। ए बेटा, वा कड़े गई तेरी माँ? मेरी माँ जा रही है किते। किते जा रही है? कहे कोनी गई तेरे ती? हाँ बाबू, कह के गई थी, वो किसे का सूट साट देखण जा रही है। अच्छा चलो कोई बात ना, मैं न्यू कहूँ था, वो रामफल के दूध की कह थे, और वो चल तेरी माँ ते बात करूंगा, आ जाएगी, ठीक सै ना? के बात है बेटा मंजू? हाँ बाबू, किमे बात कोनी बाबू, के कहो थे आप? ना, मैं तो किमे वो दूध की कहूँ था, तेरा ध्यान कड़े है? ध्यान वो मेरा सिर दुखे है। अच्छा, वो के नाम है, तेरी माँ के ज्ञान तू बता दे, बीमार बीमार हो रही है, फोन फान किमे? मेरी माँ का? हाँ, ठीक है मेरी माँ। ये पहले तो बेटा, वा तो ठीक सै, फिर किमे तकलीफ सै, किमे आसंग नहीं है तो गोली दवाई ले ले, तू तो ऊँ भी किमे सारी काम्बण लाग रही है। ना बाबू, इसी कोई बात ना है, मैं कति ठीक हूँ। और वो आग बाळूं थी, आग ना बळे थी, कई आण होली ना, वो धुआं भी आंख में बड़ गया। ठीक सै बेटा, वो आग तो सारी तन्ने बुझा दी। तो बुझा दी? हाँ बाबू, बाळूंगी इब। बेरा नी बेटा, बोले किमे है, कहवे किमे है, करे किमे है। मन्ने लागे तेरी आसंग कोनी। वो छोरे ने कहूंगा, तन्ने दवाई पाणी दवा ल्यावेगा। हाँ। ठीक है, चाय घूंट बना ले। हाँ, बनाओ। बना ले बेटा। चाय, दूध, के बनाऊं? हे भगवान, पागल हो चुकी मैं। राम राम भाई पवन। राम राम समझे, राम राम। और ठीक सै? हाँ, ठीक सै, अपनी दे बात। के अपनी बात दूं रे? आज वो तूफान मेल कोन दिखदा, के बात सै? अरे तूफान मेल के दिखा था, उसने टेंशन करा रखी है मेरे यार। वो बहू न्यू कहे किसे लत्ते लाते देखण गई थी। अच्छा। अरे इब ते कोनी आई, इतनी देर तो कोन डट्या करा है। समझ में कोनी आंदी भाई। हाँ, तो फिर पूछ लेंदा अड़ोस पड़ोस में। अड़ोस पड़ोस में पूछण ने मेरे यार को बालक थोड़ा है, वा खू जाएगी। बालक तो कोनी ले बिक जी, अर बातें लायक जी, सारे प्रोग्राम सै आजकल। न्यू तो कोनी बैठा बेफालतू। फिर के कहती बोड़िया, के कड़े का नाम लेके गई सै? अरे बोड़िया बतावे थी किसे लत्ते लाते देखण गई होगी ना, नाम बताया और बहू के भी आसंग कोन लागदी, मन्ने तो बेरा नी के हो रहा है। वा भी किमे सारी तो धूजे थी और बोले किमे थी, कहवे किमे थी, समझ में कोनी आंदी बहू गैल भी के हो रहा के नहीं। मैं तो सोचूं था, वा आ जाए तो बहू ने गोली दवाई दवा ल्यावे किते। और करूँ तो करे, दिखदी कोन, देख दूर ते किते कोन दिखदी, ना नू ना दिखदी। हाँ, तो नू भी बतावें थे, जक रात हाल रहा था गाम में चौक में है नी, सत्संग भी बतावें, कदे ओड़े तो नहीं जा रही। अरे सत्संग में जाओगी तो बता के जाओगी, न्यू कोनी जाओ, इतनी बेगोल कोनी। अरे अच्छा। सारा घर का ध्यान रखे जावा। और सत्संग में जा रही हो तो भी आ जाना चाहिए उसने, न्यू तो देखना चाहिए कि भाई एकली बहू सै घर में। हाँ। फेर लेवड़े को तो मैं लिकड़ूं भी गा। हाँ। अर जब मन्ने दिख गी नी, मैं फोन करूंगा फिर तेरे धोरे। फोन करण का कोनी, उन्ने न्यू कह दिए घरां बाट देखण लाग रे तेरी। बल्कि दो चक्कर तो रामफल ने काट लिए, वो दूध की कहता है, फिर मैं दूध दाद तो भाई, वा ए बतावैगी, मन्ने के बेरा। अच्छा। हाँ। मैं जरूर फोन करूंगा भाई, ये तो इस बात का तो ठीक सै। ठीक सै भाई, हाँ। तो भेजिए। मानसू, मानसू। हाँ बाबू। कित गया? माँ ने देखण गया था बाबू, उड़े सत्संग में भी कोनी, और ताऊ सूरजभान होर के भी कोनी। अरे सत्संग में के वा गई सै, वो बहू तो न्यू कहती है, वा के नाम सै वो लत्ते लाते दिखा रहे कि उनके जा रही है। बेरा ना बाबू, तेरी बोडिया ने पहले तो न्यू कही सत्संग में जा रही है, मैं उड़े देख आया, सत्संग भी तो होता ही बाला होर के। अरे वो बोडिया की भी आसंग कोनी भाई, मन्ने तो लगा किमे न किमे हरी बीमारी आ रही है, बतांदी हाथ कोनी। लागे मन्ने भी न्यू बाबू, हड़बड़ा के बात करे थी और कामणी चढ़ रही, पसीना आवे रे। भाई, वो तेरी माँ ने के खा गया इसा? उन्ने ओट बड़ी बीरबानी, सोचना चाहिए, घरां तेरे बिना ये काम चल है। बाबू, मेरे मामा फोन मिला के पूछ लिया कि रोड चली गई हो। हाँ, तेरा मामा क्या था बिना बताए, फिर दिमाग चला थारा भी। बाबू, यार बूझ तो ले कि मेरा जा रही हो। मिला फोन ले। थारा भी नहीं कड़ा के दिमाग चा सै। ले। डट जा, मिला तो मिला दिया क्या? मिला क्या? हाँ, राम राम जी, और ठीक सो? हाँ, मैं न्यू कहूँ था, आई क्यों रवा? अच्छा, ना बहू, ना, वो आड़े गाम में होगी तो छोरा ने मेरा मामा गई होगी, ज्यादा फोन करया था। ना, ना, इसी कोई बात कोनी, बस ठीक ठाक। ठीक है जी, ठीक। बाद में बात करूंगा मैं आपको। है मेरे कड़ में फोन मिलवा दिया, अगले न्यू कहे जी, न्यू क्या हाथ राव दिया। फिर बाबू पूरे गाम में कोनी, मामा कोनी, कहीं खड़ा है। कोई ना, चल घरां आज। बाबू, घरां? घरां तो आणा पड़ेगा, तने बेरा लोग बाग सुना आड़े के दुको सा सौ बात होया करे आजकल, मुझे ते बात। हाँ जी। चल। सुना है के? के हो गया? हाँ, कुछ ना। किमे होया भी कोनी, सुन्नी खड़ी है। जा मन्ने ताली ल्याके दे। ताली के करोगे? गाम में तो माँ की मिली कोनी, मामा के भी फोन कर लिया, कि थाने रिपोर्ट कटा आऊं। थाने की रिपोर्ट? पागल हो रहे हो क्या आप? गाम रा आपां ने की कहेगा? आज ती थाने तहसील के देहली कोनी देखी आपां ने। फिर गाम राम की कड़े सोचनी है, माँ की कोनी सोचनी की? माँ की सोचनी है, माँ चली गई होगी उंगे ने, किते और तसल्ली कर ल्यो। थाने में जाना एक सॉल्यूशन कोन्या। अरे थाना वाले भी कर के लेंगे, चक्कर कटवाओगे वे। कमाल है यार, कल की माँ खूरी है और तू उनका थाने में ना जाओ, रिपोर्ट ना कटावे, वो टोह के दे देंगे। किते कोन टोहवें वे, बार बार फिर थाने में जाए जाइए, आपां ने और बांध देंगे। और ना माँ का न्यू भेद लागे, मामा के जा रही होगी पक्का। मामा के फोन मिला लिया। फिर और मामा का, बुआ का, सारा फोन मिला लिया, सारी उनकी सखी सहेलियां तो जाया माँ की धोरे मैं। फिर और सत्संग में जाया करती, कदे उड़े आश्रम में चली गई हो। सत्संग में घंटे 2 घंटे खातर जाया करें, सारा दिन खातर कोन जांदे। कोई बात ना, आ जावेगी। और थाने में जाना ठीक कोन्या, समझ मेरी बात। तू एक काम कर, ताली ल्या दे, मैं तेरी भी बातचीत। ताली। जा, ले ताली। बेरा नी क्यों रहा है, थाने में कोन जाना, किते बूझनी भी कोनी, और बेइज्जती होगी, के बेइज्जती होगी? ले ले ताली। हे भगवान, के कहूँ, थाने में जाण की बात करे है, और जब पुलिस आळां ने बेरा पट गया नी, पकड़ ले जेंगे मन्ने। ना, ना, मन्ने जेल में कोनी जाना। कौन समझेगा मेरी बात ने? देख, आड़े खड़ी है, ताली कोन ल्याके दी, और रोण क्यां लाग रही? कुछ ना, पेट में दर्द हो रहा है। पेट में दर्द है? अगर माँ की टेंशन हो रही है। माँ की तो टेंशन। कोई बात कोनी, मैं थाने में चला जाऊंगा, रिपोर्ट कटवा देंगे। ना, थाने में नहीं जाऊँ। ये बांस क्या हुआ? के करण लाग रहा है? इसकी सफाई सफाई करे कै दिन हो गए तने? कल तो करी थी। कल ले करी थी? इसमें तो ऐसा लग गया, उनको कुत्ता का मरया पड़ा हो, ले, गेट खोल। के बात होगी? मैं कर दूंगी सफाई, आज ही कर दूंगी। हाँ, तू के कर दी? ले, मैं करूँगा। मैं कह लग रही ना, मैं कर दूंगी सफाई। तू के करेगा? साइड में। सुन तो, सुन मेरी बात, सुन। सुन, सुन। माँ, माँ। की है? हैं? पहले को बर्दाश्त करी। माँ। मंजू। हाँ बाबू। यो क्या हो गया? मंजू, बेटा, यो क्या है? हैं? बाबू, इसे लेके आया हो। डट जा। मंजू, बेटा, क्या है यो? बाबू, गलती होगी मेरे तै। गलती होगी या? किसी की जान लेना गलती है? मैंने जान ना ली बाबू। तूने जान कोनी ली? ना बाबू। तो फिर? देख, उस दिन मेरी माँ नाटदे नाटदे झाड़ ताड़ ती चढ़ी थी। झूठ ना बोलै। डट जा। हाँ बेटा, बोल। हाँ बाबू, उस दिन वो बेटा, जै तेरे पे किमे हो गया था, तो तन्ने बताणी थी, तन्ने न्यू नहीं लकोणी थी लाश। बाबू, मन्ने माफ कर दो। मन्ने बेरा था कि तम मेरी बात का यकीन नहीं करोगे। अर बाबू, मैं डर गी थी घणी, ज्यां तै मैंने यो कदम उठा दिया। अर देख ना बाबू, एक झूठ बोलते बोलते मैंने यो झूठां का पहाड़ खड़ा कर दिया। माफ कर दे बाबू, मैं पाँव पकड़ूं तेरे। बेटा, मानूं हूँ, ये गलती तेरे पे होई है, अनजाना में होई है। फिर इस बात ने कौन मानेगा, कौन विश्वास करेगा? और दूसरी बात, या तो डोर मेरे हाथ पे छूट गई, क्यों थाने में फोन कर दिया यार, पुलिस तो आओगी बेटा। ना, ना बाबू, मन्ने जेल में कोनी जाना। बाबू, मेरी के गलती है? मेरी बस इतनी सी गलती है कि मैंने माँ की लाश छुपाई। बाबू, मेरा कोई कसूर कोनी, साची कहूँ बाबू। फोन आपने करया था? हाँ जी, फोन मन्ने करया था। तो लाश कहाँ है? लाश भीतर है जी। अच्छा, तो किसने, इसने करया है? हाँ जी। मैंने कोई गलत काम कोनी करया। फिलहाल तो यह है जी, और तो कोई है कोनी। तो बॉडी ने तो पोस्टमार्टम खातर ले जाओ और आपको थाने चलना पड़ेगा जी मेरे साथ। ना जी, मैं जेल में कोनी जाना चाहती बाबू, बचा ले मन्ने। जेल में जाना ना जाना वो तो कानून का काम है। बाबू बचा ले, सुनेंगे, कहते ना बाबू ने बचा लेगा। चलो, मन्ने। आओ। बाबू, मन्ने नहीं जाना। आ जाओ, आ जाओ। आप भी आ जाइयो जी। ठीक है जी। के सोची थी अर के बन गई।